जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर छोटे से वीडियो में, है ना। तो संगवारी हो, आज हरे महाशिवरात्रि, तो आप जम्मो संगवारी मन ला मोर तरफ से हैप्पी महाशिवरात्रि, है ना, और मोर परिवार के तरफ से भी, है ना वो। हाँ। अउ एमन तैयार हो, कहाँ जात हो? शिवरात्रि, महाशिवरात्रि घूमे ल जात हन भोलेनाथ बाबा के दर्शन करे ला। जल्दी जल्दी आहू संगवारी हो, तब वहाँ बइला। दर्शन करे बर। तो संगवारी हो, हमन जात हन अभी, मतलब हमन महाशिवरात्रि मानथन संगवारी हो, मंदिर वंदिर हे, तो वहाँ मेला लगथे हमर गांव के खार में, है ना। तो गांव के खार में लगथे संगवारी हो, तो अभी हमन जात हन तैयार होके, देख सकते हो एदे, सब झन तैयार होके जावत हन हमन। एक ठन स्कूटी में जाबो, एक ठन बाइक में जाबो, दो दो झन जात हन संगवारी हो। तो चलो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, आप मन ला मैं ह दिखाए के प्रयास करहूँ मंदिर ला, काबर कि मोर तो जो बैक कैमरा हे संगवारी हो, आप मन तो समझ सकते हो, पूरा ब्लर ब्लर आथे। तो जल्दी जल्दी मोर सब्सक्राइबर ला कंप्लीट करो, तभी मैं खरीद सकता हूँ मोबाइल। नहीं तो ईच ब्लर ब्लर में मतलब चलत रही मोर वीडियो बनैया, है ना। तो जल्दी आप मन जल्दी जल्दी कंप्लीट करो मोर सब्सक्राइबर ला। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, हमन पहुँच गए ने दे, महाशिवरात्रि हमर खार में होथे संगवारी हो। तो एदे देख सकते हो, एदे माँ आगे हे, अउ हमन ए जावत हवन। देख सकते हो, भाभी पहली बार आहे, कैसे लागत भाभी, बता? बने। अउ कुछ अइसने आहस मेला, अइसने खेत वाला में? मिर्ची भजे मस्त गरम गरम मिली। तो हमन आती खानी खाबो संगवारी हो, अभी इतनी खान, पूजा पाठ करके आबो त खाबो वापसी में, है ना। हाँ, हाँ, वे दे। हाँ, ए संगवारी हो सब, मतलब दुकान मन लगे हे, चाट गुपचुप दुकान मन हे, है ना। तो चलो कंटिन्यू वीडियो में बने रहो आप मन हा, आप मन ला दिखाहूँ मैं। ओकर बैठिस ना अंडा चिला वाला। अभी उतना ज़्यादा नहीं भरा है संगवारी हो, देख सकते हो एदे। हो गई खाना वाना? ऐसे का? हाँ, ऐसे। संगवारी हो, देख सकथो, एकरा मंदिर हावे, हवन ववन तको हो गे हे रे। हवन हो गे और ए तरफ मंदिर हे। देख सकथो संगवारी हो, परिक्रमा लगावत हन। तो देखो संगवारी हो, तीन छोटे से हनुमान जी के दे जो स्वरूप ला एकर रखे गे हे थर्माकोल के हर तार, और ये दे नाग देवता के जो मूर्ति हे पास हे, और ये दे छोटे से तालाब देख सकथो आप मन ह, ये दे पानी नहीं रहिस, एमे पानी भरे गे हे। और आप मन ह ए तरफ देखो, ये दे छोटे से दे कुई भी हे। का होथे वो मिट्टी से? हाँ? जानथो का आप मन? ये करथे। का होथे? मिट्टी से, यहाँ के मिट्टी से लेके। हाथ गोड़ में चिपक। ए तरफ दिखा। कुछ दाग खुजली होथे ते मिट्टी। हाँ, दाग खुजली, दाग खुजली। देखो संगवारी हो, यहाँ के जो मिट्टी से ना दाग खुजली शरीर के जो है ना, वो गायब हो जाथे, मिटा जाथे। और ए तरफ देख सकथो आप मन ह, एक कुई हे, छोटे से कुई हे यहाँ, एकरो रहस्य हे बहुत बड़े। और सामने तरफ आओ आप मन ह। ए तरफ और हे छोटे से देवता, जो नाग देवता के रूप में हेबे। और आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से दिखही। और सामने में हावे दे यहाँ पास। और देखो यहाँ आप मन ह देख सकथो दे जो नाग देवता विराजमान हावे। और संगवारी हो, ए तरफ पूरा मेला भरा हे। ए तरफ भी दिखाहूँ आप मन ला। और आप मन ला मोर वीडियो अच्छा लगही तो लाइक करू, सब्सक्राइब करू और बेल वाला आइकन ला दबाए बर झन भुलाहू। बिल्कुल सपोर्ट करो, आप मन के आशीर्वाद के जरूरत हे। और ए तरफ से आप मन ला दिखाथों, ए दे, ए तरफ से देख सकथो मंदिर ला, मंदिर दिखथे, छोटे से तालाब हे। आप मन ह बिल्कुल जरूर आहू, महाशिवरात्रि के दिन यहाँ के मेला लगथे और जरूर आहू। यहाँ से देख सकथो ए दे मंदिर ला और देखो। और यहाँ पे देख सकथो, तो यहाँ पे देख सकथो, ए दे नाग देवता जी विराजमान हवे दे। ओ दे भैया बैठे हमर गांव के हरे मुड़खुसरा के, और ये जो हमर सपेरा भाई भी आहे दे नाग देवता ल पकड़ के, और एक पास और हे दे तरफ, और ये दे हमर भैया तको पकड़े नाग जो हावे, जो महाशिवरात्रि के दिन पूजा होथे नाग देवता के। अरे भैया पकड़ के आहे दे, देख सकथो आप मन ह। और ए तरफ हावे मंदिर ह, स्वरूप ह। यहाँ बहुत बड़े रहस्य हे, हमन त नहीं जानन, वहाँ ग्रामीण ही बता सकथे यहाँ के जो हावे तेला। और ये सामने तरफ हेवे मेला भरा हे और आप मन आहू, महाशिवरात्रि के मेला लगथे हर वर्ष। और आप मन संगवारी हो, ए तरफ आए हे नरियर फाटा जो भी हे। और ए तरफ हेवे खम्हा मन हेवे और गन्ना रस और जो भी हे ए तरफ हावे दे चूड़ी उड़ी। ती बेचत हस दाई? ते हा? छैया वैया नहीं बना ले रहते वो। ओकर अउ हे, ओकर अउ हे। देखने हा। और संगवारी हो, ए तरफ आहे दे झेंझरी छन्नी, सुपली, कनकी दोना, कनकी दोना कथे संगवारी हो दे। ओ दे चिन डरिस तोला। तोला चिन डरिस, तोला चिन डरिस ओ दे। ओ दे संगवारी हो, माँ के ओ। संगवारी हो, यहीं आके खरीदहू ए दे, और आप मन ला सुपली उपली मिल सकथे शाम के आहू तो। बिल्कुल, कौन गांव के हरे भैया? अहिबरन नवागांव के हरे भैया हा, हमरे पड़ोसी गांव के हरे। और दाई हा रखे, माला वाला रखे, सांटी वाटी रखे, ऐसे चूड़ी उड़ी, बैठे ते हा गाड़ी करा। और संगवारी हो, ए दे लेवत हे हमर यहाँ ए दे कनकी दोना, 120 रुपया करके बोलत रहिस हे ना। ये 120 है, तीन है, वो बना 230 वाला है। 230 का है। रंग हे तेकर से देना का? हाँ, रंग के। कलर मरा हे तेकर से। ये चद्दर वाला। हाँ, ओकरे कारण ये टूका वाला है, देखिए। चद्दर वाला है? हाँ। ये हा एक नंबर मजबूती आथे का? हाँ, मजबूती। ये कनी बने मजबूती आथे। हाँ, हाँ। वो कुर्ता धार आथे। और संगवारी हो, यहाँ पर चप्पल दुकान लगाए हे भैया मन ह। कौन गांव के हरो भैया? डोंडी लोहारा। डोंडी लोहारा से आए भैया मन ह, बहुत दूर, 15 किलोमीटर दूर आए हे। 25 किलोमीटर पड़थे। डौंडीलोहारा नजदीक हे का? कइसे 25 कथस? हमन त आथन जाथन डौंडीलोहारा। हमन ए तरफ ले जाथन रायपुरा होके, सेमरडीह होके। ए तरफ ले घूम के आए, 25 किलोमीटर दूर से आए भैया ह। और आप मन ह देख ले रहा, लेना हे यहाँ से चप्पल वप्पल ला। अच्छा फैंसी चप्पल हेबे, फैंसी चप्पल हे दे, आप मन ह देख सकथो। यहाँ से लेना हे, हमर घर लेवा दे दे। संगवारी हो, आप मन ह देख सकथो, ए दे, यहाँ पास लगे पुतरी पुतरू, दे, डैडी। और एकरा, कहाँ हरव? तोरे हरे दुकान? और कौन गाँव पर हस? लोहारा। लोहारा के? हाँ। कौन से मोहल्ला के हरे लोहारा के? हमरो सगा रथे। आगे रहते हैं। आगे रथो। हाँ, लोहारा, गुरामी, ठीक, ठीक, ठीक। बने भैया, भैया के दुकान में आहू संगवारी हो, अउ लेके जाहू। नवा नवा आइटम रखे हे, सामान मन ला, लइका मन बर खिलौना नगा। हाँ। अच्छा दाम में हे। अच्छा दाम में, कम रेट, बढ़िया, सस्ता टिकाऊ, सस्ता टिकाऊ हे कहात हे संगवारी हो। और ए तरफ हेबे भगवान जी मन के फोटो फ्रेम वाला बेचइया मन आए हे। और दीदी हे कहात हे। तरफ लगे संगवारी हो, बर्तन वर्तन अउ ए तरफ लगे हे दे खिलौना। आप मन के हरे का बाजा का? काकर हरे का बाजा वाला? ये दे कर हरे। संबलपुर वाला। संबलपुर वाला भैया के हरे बाजा संगवारी हो। शिवरात्रि भेड़ी मड़ई आए हूँ कथी का। भेड़ी मड़ई म आना हे अउ ले जाना हे मोटू पतलू के छाप में। बजा के दिखात हे संगवारी हो भैया। शूटिंग करके भेजा था। हाँ, हाँ। हाँ, शूटिंग करना हे ना। और हाँ, ये दे संगवारी हो, दाई ह बैठे हे। कप कैसे लगाए सो भाव? 50 रुपये का। हाँ, बने हे दाई, बने हे, बने हे। कप दर्जन से आधा, छः ठन के आधा दर्जन, मतलब आधा दर्जन के 60 रुपये संगवारी हो। यहाँ से आना हे और ले जाना हे, कम दाम में हे, अच्छा दाम हे और मोल भाव आप मन ह कर सकथो आ जाके। और एक बर्तन मन ला देख सकथो, एक तरफ हे दाई के दुकान, अच्छा चकाचक हे। यहाँ से मंदिर से ज़्यादा दूर में नहीं हे, पासे में हे। और आना हे, ले जाना हे। गणेश भगवान भी हे। लो, लो। देखा रहे हैं गा। और संगवारी हो, ए तरफ डब्बा डिब्बी हे। ये दे। का डब्बा रे? मसाला वाला? मसाला डब्बा रे संगवारी हो, ये अच्छा हे। आना हे और ले जाना हे यहाँ से। और ए तरफ टब हे बड़े बड़े। और मेला भी धीरे धीरे भरात हे संगवारी हो ए तरफ। और हमार घर यहाँ ए तरफ खरीदारी चलत हे। ये डब्बा मन ला, बाटल मन ला, 1 लीटर वाला हे बाटल मन। कतना हरे? के रुपया हरे बाटल? के रुपया? 40, 20 रुपया बोलथे। छत्तीसगढ़ मिष्ठान भंडार हे, यहाँ पास आके ले जाना हे। सामने हे रोहित मिष्ठान भंडार और रोहित मिष्ठान भंडार, दो ठन रोहित मिष्ठान भंडार हे। और ए तरफ हे होटल। और संगवारी हो, बीचों बीच लगे हे मंडई के सिक्स। और यहाँ से आप मन ला ले जाना हे मिठाई, चीख लू परख लू और 56 प्रकार के मिठाई ले जाहू। और संगवारी हो, ए तरफ लगे रोहित मिष्ठान भंडार, मेरे भैया मन ह बेचत हे। मिक्सचर हे, पापड़ी हे, काड़ी मिठाई, दोनों प्रकार के काड़ी मिठाई हे। और तरफ जलेबी हे भैया, नहीं, का मिठाई कथे? नारियल लड्डू। और ये वाला हे नारियल लड्डू। कतना का हे? 60 रुपया पाव वाला हे। लेबे? एक पाव जोरबे। और एक ठन दाई ह हेबे एकर रोहित मिष्ठान भंडार के एजेंट, यानी कि ले सगा हरस हो। सगा हरे, सगा हे दाई ह रोहित मिष्ठान भंडार के दे। और ये बीचों बीच देने एक पाव देने। यहाँ से आप मन ला ले जाना हे दे। काड़ी मिठाई हे, जलेबी हे, मिक्सचर हे, भाई मन तको बैठे हो दे। राह म देखत हे ग्राहक मन कतिक जाना ही त लेन देन करी। अभी टाइम तो नहीं होय मड़ई के, होई गे हे, 2:30 बज गे हे। तो आप मन आहू यहीं रोहित मिष्ठान भंडार, हमर गांव भी आय रहिसे। मिक्सचर वगैरह। मिक्सचर ले डरे ना, हाँ। चल। बाहर लेवा के ले। अरे संगवारी लगा। भैया मन हरे, दल्ली वाला भैया मन हरे, हाय हाय। यहाँ से ले जाओ भाई, रोहित मिष्ठान भंडार, बीचों बीच लगे दल्ली राजरा वाले नया बाजार। आप मन आहू और ले जाहू यहाँ से। और ए तरफ भी ये दे मिक्सचर के लगे हे ट्रे में, और ए तरफ पान वाला भैया हे ना। भैया ले बना गा पान गा। मोर बनी दाए हे बाबू मन बर। संगवारी हो, पान वाला भैया पान बना। कौन गाँव के हरस गा? भेड़ी के। साल के लगाथे दुकान का? हाँ। हाँ, भैया साल के लगाथे यहाँ। इंचे गाँव के हरे, मड़ई हे समझ ही का। कैसे गा? हाँ, गाँव के। साल भर में एक घाव होथे त अपन। का हरे, का कथे? चटनी। चटनी, चमन चटनी कथे का ना? हाँ। चमन चटनी। भैया बनाथे तड़का मार के पनाहन। तुहर मन बना गा? हाँ। अउ मड़ई मेला में खावे पान वान त अच्छा लगथे कैसे? पान नहीं चले, पाने चले, हाँ। ये मन अब हो गए तब कम हो गए। हाँ, गुटखा मन निकल गए। हाँ। ओमे लाल हो जाथे ना मुँह। हाँ। तेकर से ते। भैया पान बना रहिसे दे, गाँव सियान मन बर, भेड़ी वाला मन बर। और ये तरफ लगे हे कप के, दादाजी हे दे कप बेचत हे, बर्तन वर्तन हे। कसी कला। कसी कला हरे भैया मन। साल के लगाथो ना दुकान ला? हर साल लगाथो। साल के लगाथे भैया मन हे दे। अरे, अरे, सोशल मीडिया के जमाना है। रातों रात कतिक जान कुछ भी हो सकथे। हाँ, पूरा पूरा आँखी वाले मन हे, रुद्राक्ष बेचे के फेमस हो जाथे। रशियन घलो कही हे। का कहे? रशियन घलो कही हे। हाँ, हाँ, ठीक है, आओ। ए दे भैया बोलत हे, बिल्कुल सच्चे होने वाला है बात है। मड़ई के समय देखबो। हाँ, मोनालिसा के वो छोटे भाई है। मुड़ खुसरा? और निहित मंगा दे। खुसरा? निहित मंगा दे, अच्छा, बुला दे। हाँ। मंदिर में यहाँ तो तोर बहाने का? हाँ, हाँ। हाँ, अच्छा। ए संगवारी हो, एकर लगा हे दुकान ला, ए तरफ हेबे अंगूर, सेब और संतरा। सेब नहीं है, सेब हेबे ना गा, सेब है, केला है और अनार है। भैया के दुकान में आना है और ले जाना है। नवा नवा ताजा ताजा माल आहे रे, फल फूल। और ए तरफ लगा है भैया अपन भजिया के दुकान, समोसा के दुकान, आलू गुंडा, मिर्चा भजिया और अभी निकलत हे समोसा। करो गा, मेहनत करो गा। दे। अपन मेहनत जारी है। और ए तरफ लगे हे हमर जो हावे रुमाल और चूड़ी उड़ी है। और ए तरफ भैया तको खोले अपन चूड़ी दुकान। आना है और ले जाना है। ए तरफ लेडीज मन बर है भरपूर नया नया डिजाइन के मॉडल के चूड़ी। हाँ? क्या भैया? हाँ, हो रहा है। और ये भैया का दुकान है। कहाँ के हो भैया आप? कहाँ से हो? खेरथा बाजार। खेरथा बाजार से आए हैं भैया। हाँ, खेरथा बाजार। खेरथा बाजार से आए हो? हाँ, रोज करते हो? खेरथा बाजार से आए। यानी कि हर साल करते हो यहाँ का मंडई? हर साल करते हैं। साल का करते हैं भैया मंडई यहाँ का। यहाँ करीब करीब मेरे को कम से कम 15 साल हो गए। ठीक है। अच्छा लगता है। यहाँ का मंडई। तो भैया की जुबानी सुने आप कि यहाँ हर वर्ष आते हैं महाशिवरात्रि मंडई। और इस तरफ लगाए हैं दादाजी, ये देख लो आप, कंघी है, तेल है और कान की बाली और ये मंगलसूत्र लगाए हैं दुकान भैया। यहाँ आना है और आपको ले जाना है नया नया सामान और अच्छे क्वालिटी का और फैंसी लेडीज का। और ये माताराम कुछ बोलना चाहते हैं? नहीं भैया। कौन गांव के हरस ओ दाई? उर्रेटा। उर्रेटा से? हाँ। हमार गांव, डोंडी लोहारा। हाँ, डोंडी लोहारा, जान रहे, जान रहे। साल के आथो? हाँ, हाँ, हाँ। साल के आथन कहिके बोलत हे दाई ह। और बहुत अच्छा लगत होही कइसे? हाँ, अच्छा। आथो त। मड़ई करथो, सब मड़ई ला अटेंड कर डरथो अपन एरिया के। हाँ। तो संगवारी हो, ए तरफ लगे दे बैग मन के भंडार, दे लेडीज बैग हरे दे। लइका मन बर, नोनी मन बर, बहिनी मन बर, सब झन बर बड़े वाला बैग हे। भैया के मिठाई दुकान लगे, छोटे वाला। और भैया हे, मिठाई दुकान हे। आप मन ला आना हे, ले जाना हे, ए तरफ के मिठाई ला दे। गुलाब जामुन देख सकते हो आप मन। तुंहरे हरे का भैया दुकान का? तुंहरे दुकान हरे। ए दे भैया मन ह, मोर नोहे, मोर नोहे कहात हे, मोरे हरे ले। नहीं चलाऊँ। और ए तरफ हे छत्तीसगढ़ मिष्ठान भंडार। ए, संगवारी हो। जलेबी, मिक्सचर, पापड़ी, ना दादा, ए, काड़ी मिठाई, गुलाब जामुन, चमचम, कलाकंद, गुलाब जामुन, चमचम। अरे दादा हे बे एकर, का कथे का? छत्तीसगढ़ मिष्ठान भंडार के, का कथे हे, मालिक, ना गा? हर साल आथो? हर साल आथो ना? हाँ। और मड़ई अच्छा भराथे लेन, यानी कि बिक्री विक्री अच्छा होथे? हाँ, बढ़िया। यही पूछना रहिसे। हाँ। हाँ। भैया हरे का, हलवाई हरे का? हाँ, हलवाई हे। हाँ। भैया जलेबी निकालथे, गरमे गरम निकालही आप मन बर, बिल्कुल यहाँ से ले जाना हे छत्तीसगढ़ मिष्ठान भंडार से। भैया हलवाई ह बैठे अभी, आराम फरमात हे। ए तरफ हमर घर खरीदारी करत हे, चमचम लेवत खरीदारी में, और ए तरफ आवत हे, जावत हे। ए तरफ, ओ तरफ रोहित मिष्ठान भंडार हे और इस साइड में भी लगे रोहित मिष्ठान भंडार। और ए तरफ एला का मिठाई कथे गा? मसूर पाक। अउ ये रसगुल्ला, चमचम, काड़ी मिठाई, मिक्सचर और जलेबी। आप मन आहू अउ लेहू बिल्कुल। छत्तीसगढ़ मिष्ठान भंडार ला मया दुलार दे के जहू। परसुली? परसोदा। परसोदा, ये वाला पापरा। भैया के चना बूट लेना हे संगवारी हो। साल के आत हो बस। ऐसे बता ता, का कहना चाहत हस? का कहूँ, मड़ई मेला चलत हे, मस्त। मोरे करा आहू का लेवा। हाँ। का लेना हे, ले। ए मुड़खुसरा वाला के दुकान हरे दे संगवारी हो, ए तरफ आना हे, ले जाना हे। हाँ। नया नया फैंसी चप्पल, लेडीज चप्पल, जेंट्स चप्पल हे। और ए तरफ कपड़ा के दुकान, ए तरफ कपड़ा के दुकान हे और ए तरफ पूरा कपड़ा वाले दुकान हे, फैंसी वैंसी देख सकते हो एदे। और ए तरफ सांटी हे, मंगलसूत्र हे, भैया लगा हे दुकान। आहू अउ लेके जाहू। यस, बीच में हे, बीचों बीच। ग्राम हड़गहन। हड़गहन के ही रे भैया हे दे, अउ दुकान ह बीचों बीच लगे हे मंडई के, और आप मन ला ले जाना हे खरीद के यहीं से। और बहुत अच्छा ही सजा हे दे, देख सकत हो। और ये सामने तरफ चप्पल वप्पल वाला मन हे। ये दे भैया ह बुलात हे मोला। और ये सांटी वाटी के अच्छे दुकान हे। कैसे हे गा ये हा? ये वाला हरे कि हाँ। बजारहा वाला हरे ते? नहीं, ब्रांडेड माल। ब्रांडेड हे, ब्रांडेड हरे संगवारी हो, यहाँ से ले सकत हो। नीरज कंपनी देख सकत हो संगवारी हो, दे नीरज कंपनी। कौन गांव के हरस? भरतपुर। भरतपुर के हरे संगवारी हो हा भैया हा। और यहाँ से खरीद जाना हे, बीचों बीच हे दे, तो दे चप्पल दुकान के आमने सामने वाला हे। और ए तरफ लगा हे कपड़ा दुकान और भैया के बे दे चप्पल दुकान और कपड़ा दुकान के बीचों बीच हे। कैसे गा? हाँ। ले जाना हे यहीं से आके। कुछ बोलना चाहबे? आहू खरीदारी करहू कहिके। हाँ, बिल्कुल आओ, आओ खरीदारी करो भैया। हाँ, हाँ। स्वागत हे गा। स्वागत हे आपका। हाँ। ठीक हे भैया, अच्छा से बोलिस हे। और ए तरफ साइड में लगा हे चप्पल वाला भैया हा, लेडीज चप्पल हे, जेंट्स चप्पल हे, लोहारा वाला हस ना गा? ये तो हमार गाँव आते रहथे। हाँ, लोहारा वाला हरस नहीं, हमार गाँव आते रहथे संगवारी हो, चिन्ह ले रहा मुड़खुसरा में। कैसे? ठीक हे, अच्छा सजा हे दुकान ला दे जगह। ये दे हमार कोतवाल भैया भी हे। हाँ, नमस्कार। हाँ जी, बता जी प्रदीप। बम्पर धमाका हे अभी। ऐसे बम्पर धमाका? धमाका 100 के 4। 100 के 4, दिखा ना कौन से वाला हरे? देखना भाई। 100 के 4? 100 के 4 हे, बम्पर धमाका। 3 नंबर हे संगवारी हो, लइका मन बर अच्छा हे, बेनिफिट। अउ हे ना। ऐसे, और हे? देखा। 100 के 4। 100 के 4। ऐसे, ठीक हे। देखो संगवारी हो, ऑफर रखे प्रदीप जगनायक एकर दुकान में दे। अच्छा, लगाए हे, फैंसी चप्पल हे। झमाझम, झमाझम, 105। बच्चा मन बर। जूता, पूमा के। बच्चा मन बर 105। देखो संगवारी, यहीं आना हे आप मन ला, एदे बीचों बीच लगे हे चप्पल दुकान जगनायक के, अहू लेके जहू। सस्ता प्रोडक्ट, पूरा सस्ता हे। ठीक, ठीक, ठीक। धन्यवाद, सस्ता हे कहात हे चप्पल, यहीं से खरीदारी करहू। संगवारी हो, चप्पल दुकान मन लग गे हे, पूरा तैयारी हो गे हे मंडाई के। ए तरफ जितेन मिष्ठान भंडार, पान रास बालोद। का करत हो भैया हो? मिठाई विठाई, अच्छा अच्छा। ये दे, भैया मन दुकान पूरा लगा चुके हे, सजा चुके हे। कैसे गा पान रास वाले भैया हो? हम तुम्हारे गांव का आए रहिस नाचा हमर गांव में, वो रिकॉर्डिंग डांस, सांस्कृतिक कार्यक्रम। हाँ, हाँ, हाँ। मया के का हरे? मया के सुरता। हाँ, सुरता, सुरता। मोर एहम डला हे, देखू। हाँ, हाँ। डला हे तो देखे, आए रही। लोकेंद्र यादव हरे मोर नाम। हाँ, ओसने नाम से चलथे। भैया के दुकान मन लगे हे जितेंद्र स्वीट्स, अनार, पान रास, देख सकथो आप मन। बालोद जिला पान रास, अहू लेके जहू न जी। ये दे भैया मन ह अच्छा चलत हे, बांधत हे अपन मिक्सचर ला। हाँ, जलेबी चलत हे दे, हलवाई भैया के निकालत हे जलेबी। देख लेथन एक घाव, एक नजर। ये दे संगवारी हो, अपन तैयारी करत हे दे। खतम हो गे तेकर सेती ना भैया। हाँ, हाँ, हाँ। यूट्यूब में सर्च करे लगी, नाम डले का गाँव की। हाँ। का नाम? नहीं, नहीं, लोकेंद्र यादव, लोकेंद्र यादव। कौन यादव का? लोकेंद्र यादव, बस ओसने लिखो ब्लॉग कहिके, लोकेंद्र यादव ब्लॉग थाना जी। तो भैया अपन तैयार